जशपुर के तपकरा वन परिक्षेत्र के आमडी गांव म करंट लगे ले हाथी के होइस मौत। पीडीएस गोडाउन ले चाउर खा के लौटत बेरा नर्स क्वार्टर कना बिजली के तार म उलझे ले दंतैल हाथी के होइस दर्दनाक मौत। कांकेर म मॉर्निंग वॉक म निकले शहरवासी मन ल शहर के बीच कलेक्ट्रेट के कना दिखिस भालू। कांकेर शहर के बीचों बीच नया बस स्टैंड के नया बाजार म बिहनिया दिखिस भालू। भालू दिखे ले आसपास के लोगन म फैलिस दहशत। छत्तीसगढ़ विद्युत संविदा कर्मचारी संघ तीन सूत्री मांग ल लेके रायपुर के डंगनिया स्थित विद्युत ऑफिस के आगू करिन प्रदर्शन। विद्युत कर्मी मन विद्युत कंपनी म कार्यरत सब्बो संविदा कर्मी मन के नियमितीकरण करे अउ कई मांग ल लेके करिन प्रदर्शन। दंतेवाड़ा जिला म सोमवार के एक ट्रैक्टर ट्राली तालाब म पलटे ले चार लोगन के हो गे रिहिस मौत। डीआरजी के टीम रेस्क्यू म जुटिस, त एक जवान के हाथ म ओकर मां के ही शव आइस। जवान ल पता नइ रहिस कि ट्रैक्टर ट्राली म ओकर मां भी रहिस सवार। मां के शव ल देख के फूट फूट के रोए लगिस जवान। कुछ दिन पहिली जिला के रक्सई स्कूल के शिक्षक के अंत्येष्टि लिखे के गलती ले कर दिहिस वेतन वृद्धि म रोक लगाए बर आदेश जारी। डीईओ के आदेश म शिक्षक मन निकालिन कई ठिन गलती। अब डीईओ के विरोध म खड़े हे जिला के जम्मो शिक्षक। जिला म नवा डीईओ के होवत हे भारी किरकिरी। मुंगेली नाली घोटाला मामला म फरारी काटत नगर पालिका अध्यक्ष संतूलाल सोनकर के अग्रिम जमानत याचिका जिला एवं सत्र न्यायालय ह करिस खारिज। नगर पालिका अध्यक्ष के अलावा कर्मचारी सियाराम साहू अउ ठेकेदार वसीम खान के जमानत याचिका जिला एवं सत्र न्यायालय ह करिस खारिज। बलरामपुर जिला के सामरी विधानसभा क्षेत्र के पूर्व विधायक सिद्धनाथ पैकरा चुनाव के दौरान रुपया बांटे के मामला म होइस निर्दोष साबित। अदालत अपन फैसला म करिस बाइज्जत बरी। बता दिन कि 2018 म विधानसभा चुनाव के दौरान पैकरा के वाहन ले लगभग 2 लाख रुपया होए रहिस जब्ती। राजधानी रायपुर के माना पुलिस ह तेंदुआ के खाल के तस्करी करइया दू आरोपी मन ल करिस गिरफ्तार। पुलिस गिरफ्त म अभी तक नइ आए हे तीसरा आरोपी। पूछताछ म कोरिया जिला ले तेंदुआ के खाल ल खरीदे के बात आइस आगू। प्रदेश म कम होवत हे कोरोना के केस, कल मिलिस सिर्फ 90 नवा मरीज। राहत भरे वाला बात यह हे कि कल जम्मो प्रदेश म कोरोना से नइ होइस कोनो के मौत। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।